अरे पीछे जवन हो गई उभुलावे के पड़ी अमनो जवा जुरले बाटे हथवा राधा चरण के जितावे के पड़ी। अरे संदेश से दो बड़का सनेश पहुंचावे के पड़ी आहे बेलाउल धाम के ये रैली के सजावे के पड़ी। मोदी नीतीश चिराग उपेंद्र माझी जी के पार्टी हो सब मिल के ही पार्टी कोई नहीं खे अटल भैया ये हमार राधा चरण भैया आटी हो राधा चरण भाई आटी। अरे अन्नपूर्णा यादव जनक राम के इज्जत बढ़ावे के पड़ी। गलती कहता नहीं कोनो गलत बात तो नहीं थी मनोजवा तो आइले बा लेकिन हमार दीदी आइल बिया हुआ अन्नपूर्णा यादव जनक राम। अरे सब जे बैठल बाटे सबके मिल के जोर लगावे के परी। अयब के संदेश में अपन चुनाव चिन्ह तीर छाप के आंसू अब के परी अमन जवाया बात हमरो इज्जत बढ़ावे के परी। हमारी इज्जत बढ़ी। वो जो दीदी वैसे ताकत दिया हुआ बहुत छोटा छोटा बच्चा रहा हसन उन्हीं के बहुत ध्यान से देखा था हसन नमस्ते करत रहा हसन। बच्चन के भविष्य अगर कोई के संगे बाटे भाई हो तो एनडीए के संगे बाटे जौना के एगो तीर निशान लेके हमार राधा चरण शाह जी आज आप लोग के बीच में हमारा संगे खड़ा बा। इससे ज्यादा हमरे वह सबके का कह सकीला आप लोग जी रोक। हाँ वो तो सब जानते बाटे ओह लोगन के। हाँ अब जे बाबू रहे दादा रहे चाचा रहे सब रहे लेकिन अब राधा चरण शाह होके की चाहिए हमारे भाई। राधा चरण शाह जी खातिर हम मनोज तिवारी आपसे प्रार्थना करे आयल बानी और हम आपके विश्वास दिला सकीला अभी तक धीरे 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 हमनी के बिहार के खजाना भरल बाटे। ऐसे भरल बा कि अब ओकरा में सेंध लगाए वाला कोई नहीं खे। अगर कहीं हमनी के गलती से भी चूक गईली जा